चाले बाई। काई सुंदर वात के लागे महाराज आभार। अब बापू छू। हा। हाव। हॅलो। मस्त महाराजेर वय छ, वय कतरी के लागा बा? 60। 60-65 वर्ष। हाव। हा। लक्ष्मण महाराज। 65 वर्ष। हॅलो। खूप अनुभवी छ। हाव। बापूर शिष्य छ पुन्हा विशेष म्हणजे। विशेष म्हणजे ईश्वरसिंह बापूजीर शिष्य। शिष्य। वा वा। काई वात के लागे। हा। कोनी काई? हो। मस्त बोले। आछो बोले। एक नंबर बोले। हा, महाराज, हमार बापेर वैरो छ, अन अतरा हेटेर थरेन जाव। कोनी? आछो बोले। हा। बरोबर छ बाई। बापेन बेटीरो नातो करण वो बाप। हा नी। काई? खर वात। बापेन, जे बापेन बेटी छ कळेनी। हा। वो बापरेन फायदो छ। वो बापच केरायनी बस। हा। हाव। बापेन बेटी करणो। वा। बेटीन बाप करणो। वा, वा। अन बाप केरायरो अधिकार रखाणो। वा, वा। काई करणो? बाप केरायरो अधिकार बापेन रखाणो। बापेन रखाणो। वा। हा। महाराज, एक तास भरो कार्यक्रम हुयो। एक तास भर में तम गलत काई सांभळे? काई सांभळे? आखा आयुष्य चलेगो उज्ज्वला ताईरो, एक शब्द भी केनी वाईट बोली बोलतीस। YouTube। आणि आयुष्य बोला भी कोनी, ईश्वरसिंह बापू राम शिष्याच्या आयुष्य केनी वाईट बोला भी कोनी। हा एक हमार खासियत। हा। द्रौपदार वात के लागो महाराज, द्रौपदार वात केता। हा। द्रौपदारो तमने मालम छ। द्रौपदा स्वयंवर हमारे बापे कंती, दादा कंती, हमारे गुरुन तो मालम छ। पण हमारे बापे कंती, दादा कंती सेन मालम छ। कोनी काई? हा बनी। पछ आसो बोला, म कार्यक्रमेन उठते बरोबर बोलू, ऐसी वाणी बोलिए, मन का आपा खोल। वाह। औरन का मन शीतल करे और आपही शीतल होय। दुसरेन तो शांत कर। हा, स्वतःरो बी आपणो मन शांत वेचा, दुसऱ्यारो मन शांत वेचा। आसो बोला रे, वा, वा। जिकेर मी वाईट कोनी बोले। हा, केरी मन न दुखायचे आहे। मन न दुखाणो। वा, वा। बापूजी भजनेर में के लागो। हा। काई के लागो? उठो, उठो, मारा गोरो। भजन हरि रो रे, परिया काळ भमरो, क्रोध घाल रो हेरो रे। उठो, उठो, मारा गोरो भजन हरि रो कर लो। अन सरे परिया काळ भमरो। क्रोध घाल रो हेरो रे। क्रोध घाल रो। आपणे पर काळ टप्पन छ। वा, वा, वा। करा काळेर उडी पड जाय जकोण केतु। केतु आयनी बाई, तम स्टेज पर हुबे येन बोल रे छो, पण वतच जर जीव चलेगो तो केतु आय। करा झपट मार दिए केतु आयनी। केतु आयनी। हा। महाराज दुसरी वात के लागो मामा। हा? ढोलकी कत वाजच? ढोलकी वाजच के लागो तमाशामा। हा। पुन्हा अलग अलग ठिकाणे वाजच के लागो। ए 50 एक महाराज ढोलकीन हिंडरे छ, पण काय हिंडरे छ? महाराज समाजेम हिंडो, तम कत हिंडरे छो तमने मालम। हा। समाजेम हिंडो, ठीक छ, मान्य छ हमने ना ढोलकी समाजेम चालरी कोनी, हाई मान्य छ। फक्त ईश्वरसिंह बापूर केवो छ, हाई मन मान्य छ। काय की हम बापूर शिष्य छा। पण समाजेन ढोलकी आणि संगीताशिवाय जमरो कोनी। ई ढोलकी धरा मेलो छ कोण, ई तमने मालम छ काई? ई ढोलकी कोण धरा मेलो छ? वा, शिवचरण बापू। शिवचरण बापूजीर हातेर ढोलकी छ। हाय जे ढोलकीचा किरणे कन आज हाय शिवचरण बापूर हातेर सन, वही बी 1300 रुपयार। आज वोन 13,000 दिने तरी हाय नमुना मळेनी ढोलकीरो। हा। हा। वोन कच ढोलकी। वा। वो ढोलकी तमाशाम वाजा छी। हो। उ सत्संतेर सत्संगे में ढोलकी छ। वा, वा, वा। उ सत्संगे में ढोलकी छ। हा। वो ढोलकी केनी, वो हमार लक्ष्मी छ। वा। काई छ? वो हमार लक्ष्मी छ। हा। वो तम कियो ढोलकी, पण हम ढोलकी कानी वन। वा। हा। कारण विचार करा, हो। शब्देर विचार करा, के लाग, गोविंद गोविंद हरे हरे भजन। मेरी करल कमाई, नेकी बेटा भरे। महाराज आजीक एक वात केलागे। काई? म बगर पुस्तक लेता 10 दन भजन बोलू छु केला। हा। बोलो, हम तमार पगेर धूड छा। बरोबर। तमार टीका त म कोनी कर रहे हैं। हो, वो आपण गुरु समान छ। तम हमार गुरु समान छो। वा, वा। कोनी काई? हा। हम तमार टीका कोनी कर रहे। कोनी करे वा। आपुले आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी। पण जीवनेर विचार करा। हो। म शाळा शिकी कोनी महाराज। कोनी शिकी बाई? मंठा तालुकार मा केनी विचारन देखलो। हा बा। उज्ज्वला शाळाम गी काई? कोनी गी, मस्त कदर कदर तो मार दुख रही तरी तू शाळाम कोनी। शाळाम कोनी गी। हा बा। पण मन मारो गुरु शिकायो, परशुराम महाराज मन शिकायो, बेटा। वा। ई शाळा शिक। हा। ई तार नोकरी छ। हा वा। काई छ? ई नोकरी तार छ। वा वा। शाळार माई बाल बच्चान मेल्यो। हा। पुस्तक घर काढलियो। जमे। मास्तर के थोबाड देखे काई निस्तो जा। बरोबर। काई करिये? हा। शाळाम जायेर बाद काई करिये? पण ई मार शाळा छ। ई मार शाळा छ। वा वा। आणि ये शाळार माई म ये पुस्तक वाचू छु। हा। ये पुस्तक वाचे से मारो अभ्यासच वेनी। बरोबर। काई? करण बापूजी काई केलागो तिसरे वाक्य माई, मत करो गोरो तारी मारी। नरक भोगियो भारी रे। काळी काळ तो झडती दिया, ले जाया यमपुरी रे। वा वा। बापूजी केरो, मत कर तारी मारी रे। तारी मारी बिना सवेरो भारी। काळ करिय सवारी रे। ईश्वरसिंह बापूजी केलागो काई? हा। म नानकी स रू महाराज। हो। म नानकी स रू जनाती इंदूर माई मोठी वेगी। वा, वा। सत्संगेर माई, हा? संतेर संगतेर माई। वा। म नानकी स रू जना कने योगानंद बापूर पगे कन छा। शिवचरण बापूर पगे कन, ईश्वरसिंह बापूजीर मटेर माई रे लोक छा। हो। कोनी काई? हा? आणि उनूर माई नानकी ती मोठी वेगी, म आजे ताणी भला केनी बोली। कोनी? हमार गुरुर केणो। हा? बेटा, केर एक चापट मार खाले, पण भला न बोलणो। खर बात। कोनी काई? हावा। भला न बोलणो, आपण केनी भला बोलेरो। ठीक। कोनी? पण मनख्या, ये जीवे कंती अभिमान मत करे। हो। नाशिवंत जी। हा। एक दन जावाळो छ नी केलाग। वा। मत कर सदा हेरो अभिमान। नाशिवंत रे जगा मत कर सदा हेरो अभिमान। नाशिवंत रे जगा। वा वा। मत करेस देहेरो अभिमान। नाशिवंत देहेच घाण। हे देह नाशिवंत जायवाळो छे। हा। पण अभिमान कोनी करे। वा वा, नाशिवंत देह जाणार। आयुष्य खातो काळ, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ। सावधान। मनखिया सावधान वेजो रे। हा। हा। जीवनेर माई सावधान वेजावा। हा। तम जेन आपणो केरे छो, वो आपणो एक दन आपण पाळेवाळो छे। तम एखादी बिकानेर कोनी, लाखो करोडो रुपया कमाव बालबच्चा सारू, शेवटे पर वोच बालबच्चा तमनेन पाळेवाळो छे। हमने तमनेनच कोनी, हमनेन भी, हमनेनच कोनी, सारी जगेन जेर जेर बेटे बेटा पाळेवाळो छे। हो, वो ना एके ठिकाणी पर संत केलाग। हा। शमशान के घाट पर लिखा था, मंजिल तो तेरी यही थी, वाह, वाह, वाह। जिंदगी गुजर गई आते आते। शमशान के घाट पर लिखा था, मंजिल तो तेरी यही थी, बस जिंदगी गुजर गई आते आते। वाह। क्या मिला तुझे इस दुनिया से, अपनों ने ही जला दिया तुझे जाते। तुझे जाते जाते। म्हणजे शेवटी आपणोच आपणेच बाळच। वा, वा, वा। पछ विचार करा रे। पर के कोई बाळेनी सोतारो बेटा, बापेन हाकनी डाग दछ, याडीन हाकनी डाग दछ। हा। जना बाकी लोकुन अधिकार छ, अधिकार छ। महाराज, मनेर विचार करन भजन बोला, तम जे आबाल भजन बोले। हा। तम आबाल भजन बोले, कुणसो बोले, तमेन मालम छ। कुणसो मालम? आछे काम करग्यानी। आछे कररेस। हा, मग वो भजन हमार गुरु बंधुरो छ। मार काकार भजन छ। वा वा। आछे काम करग्यानी, आछे कन बेस। अन बला लार जाणू कोनी। छेटी छेटी रेस। पण बला आपण जगेन क्या? हा। काई? वा वा। दुसऱ्याला द्यावे ज्ञान आणि आपलेच कोरडे पाषाण। हनुमत करो। वा वा। आंगडी सदा। आदत तेरी सुधार ले, बस हो गया भजन। मन की तरंग मार ले, बस हो गया भजन। आदत तेरी सुधार ले, बस हो गया भजन। मन की तरंग मार ले, बस हो गया भजन। आपण आपण आदत सुधारा, आपण आपणे जीवनेन सुधारला। वा, वा। करन भजन केला गो काई। हा? मारो मारो केन जीव चलो जाय वाया। सारी भिया। मारो जाय रे परा। मारो मारो केन जीव चलो जाय वाया। वा, वा। सारी दखारो जको नास कोच, ई सारी नास कोच। वा, वा। महाराज आबाल केलागे नी। हा। बाई रे केती बाई जाई हुईन मोक्ष मळेवाळ छ काई? कोनी। कोनी मळेवाळ। हा। मार केती मोक्ष मळेवाळ कोनी महाराज। पण अंतःकरण माईती भगवानेन प्रार्थना करा। वा। भगवानेन प्रार्थना करा। भगवान, म केती बाईन मोक्ष मळेवाळ कोनी। कोनी। हा। पण तारे चरणेर माई। वा। ई म मारे जीवे कनेती, मारे आत्मा कनेती तोन प्रार्थना करू छु। करन जलमेन, जलमेन, जलम मरणेरो जुगार वेळा। जन्म मरणेरो चुकाला वेळ। हा? जन्म मरण चुकाला। पछ कर्तबगारी आछे करिया, कर्म आछे करिया। वा। जरूर चुकेवाळो। जरूर। पण काई? हा। ए वासनार एक दन फळ मळच आपणेन। वा। आपणे वासनार आपणेन फळ मळच। पछ अनमोल वेळ छान मळीस। सुंदर आस वेळ छे। वा वा। पण आपण काई करायचं मामा? काई? वेळ गेली निघून, सोंग आला मागून। हा। वेळ हाते माईती कोनी जाय देरो। वा वा। हा। हा वा। वेळे पर संधी साधा। साधा, साधा। खरं ना? क्षणिक सुखेरो आशा। अनुभवेती मायारो तमाशा। अंतरी मुदा। काई केला? केरो कैलास छेनी अमर काया। जीवनी विचार करा जीवनेरो। वा, वा। आचो वागेती आचो वाग जावा। हा, जगेम नाम ना। आचो कोनी केरो। आपण न सेराव, जग आपणेन सेरेचाय। वा, वा। कोनी काई? वा। आपणेन सेरायेर में मतलब काई किरण? करा संत केने। रे मरणाचे स्मरण करा, अमरत्व प्राप्त करून घ्या रे, मरणाचे करा। दुनिया जायचे रे, मरणाचे स्मरण करा, प्राप्त करून घ्या रे, स्मरण करा। दोन दिवसाची धन विद्वत्ता न सत्ता, लोभी त्याच्या करिशी आयुष्याची माती रे। जन्म मरण हे नियमित होते, दुःख होते रे, होईल पश्चाताप पुन्हा रे। सुटका जगतातुनिया जा स्मरण करा रे, अमरत्व प्राप्त रे, स्मरण करा रे। विचार करा। छानी छ। पण असो मला मजा लागली। वाह। लोक तांडेवाळा आचो के न करतो। शेजारी पाजारी तरी आचो के। वा, वा। तरी के। शेजारी घरे मालक तरी आचो के जाय। हा, वा। वाह। ठीक चले गो बाप के। हावनी। असे वागन चले जावा। जरूर। जावा। वा, वा। हा। तू राम नाम घेई मध्ये नरासारखा। नरासारखा आला। नरसंसारी। जगे माई रे। वा। वा, वा। जय जीवनेर माई नाम करजो। वा। जगेरे माई चला महाराज लोक याडी बापेर सेवा करो। हा। काई कच? 25% महाराज। हावनी। कारण याडी बापेर सेवा। हावनी। काई करा? याडी बापेर सेवा करा। काजू बदाम खा। हावनी। चिकणी चट समज। हाव, चिकणी चट। दोन बदाम नारळ बरोबर किरण। काजू। हा, सस्तो है छे। तमेन मालम छे। हावनी। करा। हा। आज याडी बापे में हाल सवार आपणे में जग सदारे पे। जरूर। जग घर सदारा। और गेला कर सेवा काय। कर सेवा काय याडी बापेन ठोकरो। मर जाय पर जान। भाटान धो। मनक्या जीवता आपणे। हावनी। घी खराणू याडी बापे। हाव। काजू बदाम खराणू। वा, वा। हा, आपण जीवता पण।